माटी कैसरिया दिहल हजूर काहे करे लगरूर काहे करे लगरूर काहे करे लगारू काहे करे अरे माटी कैसरिया दिहल हजूर काहे करे लगरूर काहे करे लगरूर काहे करे लगारू काहे करे लगारू काहे हरे मालिक दया हो कई के मानव बनाई दिहल मालिक दया हो कइके मानव बनाई दिहल मालिक दया हो कइके मानव बनाई दिहल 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 मालिक दया हो कइके मानव बनाई दिहल अरे कहीं ज्योति सब में ए कहीं नूर काहे करे लगरूर काहे करे लगरूर काहे लगारू काहे काहे करे लगरूर काहे करे लगरूर काहे करे अरे यही मनता नवई कर कमन ठिकाना नहीं कौनो ठिकाना नहीं थे कौनो ठिकाना नहीं थे अरे कदी न होई गई है राखी और धूर काहे करे लगरूर काहे करे लगरूर अरे अब ही से आवा मोरे बाबा के चरानिया बाबा के चारानिया बाबा के चरानिया मोरे बाबा के चरानिया बाबा के चारानिया मोरे चारानिया बाबा के चारानिया भैया गुरु के चारानिया लैला ब्रह्म ज्ञान रम होई है दूर काहे करे लगरूर करे लगरूर
प्रेम वाली पढ़ावा पढ़ा